हमर बानी हे, हमर अंगना म गोंदा फूलथे अउ बड़ सुघर हमर बानी हे। पताल के चटनी म अंगाकर के रोटी छत्तीसगढ़ के निशानी हे, छत्तीसगढ़ के निशानी हे। जेन छत्तीसगढ़ माटी के हम आप सब रहवासी अन, छत्तीसगढ़ी बोली के बोलइया अन, छत्तीसगढ़ी संस्कृति के संगे संग छत्तीसगढ़ी रिवाज, परंपरा, पहिनावा, ओढ़ावा से लेके छत्तीसगढ़ में प्रवाहित होने वाला वो सबो चीज ला हमन मानथन अउ अपनाथन। लेकिन कुछ समय से पाश्चात्य के सभ्यता हमर छत्तीसगढ़ ही नहीं, अपितु भारत में आके अइसे बस गए हे कि भारतीय संस्कृति के संगे संग छत्तीसगढ़ के संस्कृति घलो धीरे धीरे भूले तो बिसरत जात हे। हमर युवा संगवारी मन कई ठन चीज मन ला जाने नहीं, चिन्हे नहीं, पहचाने नहीं। एकर कारण ये हे कि अब छत्तीसगढ़ के मन ह छत्तीसगढ़ के संस्कृति और छत्तीसगढ़ के प्रति अपन लगाव ला नहीं दिखाए हे। अइसनहा कार्यक्रम होत रहिथे, वो कौन वहां पे जाएगा, मोबाइल में देख लेंगे, टाइम पास हो जाएगा, अइसे करके। लेकिन वो छत्तीसगढ़ में अइसने जो मंची कार्यक्रम होथे, तेकर मरम ला नहीं जाने। ओमन रजाई ओढ़ के सुते बर अब मोबाइल में फुसुर फुसुर गोठिया के व्हाट्सएप और इंस्टाग्राम चलाए बर अउ कनिहा मटकाए बर जानथे। काबर छत्तीसगढ़ के वो पहचान नो हे संगवारी हो। संगवारी हो, छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया मन इही कहिथे कि जिंदगी के तार ला जोड़ के तो देख, माटी सन मया ला घोर के तो देख। अरे जिंदगी के तार ला जोड़ के तो देख अउ माटी सन मया ला घोर के तो देख। गुरतुर हो जाही बोली भाखा तोरो संगी, छत्तीसगढ़ी म थोरकिन बोल के तो देख, छत्तीसगढ़ी म थोरकिन बोल के तो देख। आओ, ज्यादा बेरा नहीं लेवन हम मन आपो मन के, काबर देखे से लगत हे कुछ कुछ मन जम्हावत हे, कुछ कुछ मन उंघावत हे, कुछ कुछ मन सुत गए हे। लेकिन समय और वक्त के पहिया धीरे धीरे सरकते जात हे, रुके के नाम नहीं लेवय संगवारी हो। आप मन बहुत ही धैर्यता के संग बैठे हो, तेकर बल में हमू मन ह रात भर कार्यक्रम ला दे हवन। दिन हमर बर सोना हे संगी, रात ह होथे हीरा जी। दिन हमर बर सोना हे संगी, रात ह होथे हीरा जी। अउ सुघर तुमन ला बैठे देख के हर लेथे मन पीरा जी, हर लेथे मन पीरा जी। आओ, एक दो प्रस्तुति आप सबके बीच रखबो, ओकर बाद ही हम आप सबसे विदा लेबो। जुड़थन हमर ये प्रस्तुति के संग।